मोटी पुण्य है, थाने पुण्य की कथा सुणाऊं, ध्यान हूं सुण लियो। पहली थे कथा सुणन बैठो नी, जे लालड़ो बटन दबाई करो, सारी कहानी आ जाए थारे कने। सारी कथा सुणो तो पुरनवासी की कथा है बेटा, पुण्य है। कथा तो थे सुणो, पण बो लालड़ो बटन दबाओ कोनी, आधी कहानी आवे अर आधी आवे कोनी। तो पहली वो लालड़ो बटन दबा दियो केसर नानी के नाम स्यूं, तो थाने कहानी कथा सारी आ जाया करेगी। तो चार बेटा, एक बूढ़ली, एक बूढ़ली जको बा आई पुण्य 1.25 मण को रोट करती, 1.25 मण को रोट करगे अर मान बाबा के चढ़ावती, पुरनवासी की आपकी सेवा करती, अर आपका पोती पोता ने बेटा बहुआं ने सारा जिमावती, बास गली का टाबर जिमावती, तो 1.25 मण को रोट बा पुरनवासी के नाम पर बरतावती सदाई। तो मोटोड़ी बहू आई जणा बा कहे, भाई इयां की पुरावां, आ तो महीना आले दिन ओटी टोपड़ो करे, कदी इंगे मंगल आ जाए तो 1.25 सेर की जरूर करे, 1.25 मण को रोट तो महीना आले दिन ही करे, आपां ने तो लुटा देसी, गरीब बना देसी। जे वे तो इने कीं कम करां। के तो 5.25 सेर को ही कर दे करो, 1.25 मण के रोट बिना के धापे कोनी, 5.25 सेर को ही बहुत हो जाए। के ले भाई, 5.25 सेर को कर देस्यूं। तो बा 5.25 सेर को रोट करण लागी, अर आपके हनुमान जी के भोग लगा दे, अर पुण्यो पड़वा दोनों आपकी बरत राखे, दोनों अच्छी तरियां बे रोट को भोग लगा लिए, पोती पोता जिमा दे, थोड़ो थोड़ो भाव है आपकी बास गली के टाबरां ने बांट दे, अर बाने सारा जिमा दे, अर आप ही थोड़ो बचे तो थोड़ो खा लिए, पण टाबरां ने, बास गली के टाबरां ने जरूर बा प्रसाद देवे। तो यां करता करता दूसरी बहू आगी, दूसरी आगी ना बा कहे, भाई, या तो 5.25 सेर को रोजगी कर लिया, महीना आले दिन आज पुण्य तो के पुरावां, के इने कह दे 2.5 सेर को ही कर लिया, घणो ही होसी। के मैं तो कहां कोनी, म्हारी माँ है, अर सदा ही कर्यो, आज कोई नुओ करे कोनी, अर थे कह दियो। जब बहू कह दियो, 2.5 सेर को कर दे करो, घणो ही हुवे, सवाई हुवे, और के इंगा माँ के। थे तो के महीना आले दिन तैयार रखो, ले भाई, 2.5 सेर को कर दूंगा। दो बहुआं आगी, दो बहुआं आगी ना तीसरी आई, तीसरी आई तो आपके बा तो 2.5 सेर को रोट बना गे, अर हनुमान जी के भोग लगावे, पुण्यो पड़वा दोनों बरत राखे, वे आपको बरत उतारे, अर बास गली का टाबरां जिमावे, आपका पोती पोता बेटा बहू सब जिमावे। तो आप थोड़ो बचे तो थोड़ो ही खा लिया, पण बहुआं कह भी तो ही कर दे। तो तीसरी कहे, भाई पूरा कोनी आवां, तू तो म्हाने गरीब करके बैठा देगी, इत्ता तो म्हे जण बध गया। अरे तो तू रोज की प्रसाद बांटे, आई पुण्य, तू तो महीना आले दिन पुण्य आई रह के। के तो भाई, के 1.25 सेर को कर दे कर। के ले भाई, 1.25 सेर को ही कर दूं के। तो तीसरी आई ना 1.25 सेर को, बण तो बुला दियो ना, बा 1.25 सेर को रोट पकावे बापड़ी, अर पका गे, आत्मा तो बिंगी दुख पावे, पण दोरी सोरी बा पका गे रे, भोग लगा दे, पुण्यो पड़वा आपको बरत राख ले, अर हनुमान जी के भोग लगा दे, ले बाबा, अब मेरो इतो ही सारो रहे, मैं इतो ही करस्यूं, मेरो सारो कोनी अब, तो मेरो रोट तू आयो कर ले। तो थोड़ो थोड़ो प्रसाद सारा ने बांट दे, आप खातर राखे, बिने मां ही पांच चार कन्या बास गी बोरो बोरो बनी दे दे बा। तो बा कन्या आलो आपको परण पूरो कर ले। बण देखा तो हटे तो कोनी के। चौथी आई, चौथी आई इनका सवा रोटी को ही कर ले कर, सवा रोटी सवा ही होनी चाहिए के, पुरावां के इयां के। सवा रोटी को ही कर ले कर। के ले भाई, आज तो सवा रोटी को ही कर देस्यूं, अर फेर बेटा कदी कोन करूं के। आज कर दियूं। बा पुण्यो तो आगी, पुण्यो आगी ने सवा रोटी को आपको चूरमो कर गे, अर हनुमान जी के चढ़ा दियो, पुण्यो पड़वा थोड़ो थोड़ो आपके माथे के लगा के भोग लगा लियो, अर पोती पोता ने जिमा दियो, और आपके पंथी को थोड़ो बहुत रह्यो, बिंगे माहूं थोड़ो बहुत बा कन्या ने बांटी आई। बांटी आई, आप थोड़ो सो बोरो मुंह में घाल लियो, का रांड छोड़े तो कोनी आप आलो परण तो के, चालो इने बनावां के। चारूं लागी घमा कुटो कर गे, कोठड़ी के मां रोड़ती। कोठड़ी के मां रोड़ती, आगे दाना काटता, 2-2 महीना लाग जाता, ऊंटां के बळदां के लार फला फेरता, बोरड़ी के बाढ़ बाढ़ के तड़ा फला बनावता, बहुत टेम लाग जातो। तो बेटा कहे कि मेरी माँ रोज खेत मांती आज खेत में कोनी आई, के बात है? के यां ही कोनी आई थारी माँ के, आंकड़ के सोगी आज के। दूसरे दिन के थारे साग आंकड़ी, खेत साग कोनी, मेरी माँ कित्ती आंकड़ेड़ी है, मेरी माँ खेत आए बिना कदी को रहे नी, आज मेरी माँ खेत क्यों कोनी आई? तो वो सारा अड़ोसी पड़ोसी आवे जकां ने पूछे, मेरी माँ कठे है भाई, मेरी माँ घरे कोनी के, मेरी माँ खेत में कोनी आई, के बात है? जणा कहे आंगी माँ है नी जकी आज गई के नहावण करने, मुलक गए है नहावण करने, के बास का सारा गए है जको थे ही नहा जाओ के। जको नहाण करन गई, के नहाण करन गई तो आच्छो ही है के बैसाख को महीनो है, अधकुंभी को नहाण है, अर के नहाण करन गई। ले भाई नहाण तो करन गई तो आच्छो ही है, नहा आसी। तो बेटा तो ये जी धपा लियो, तो बां तो दाणा काढ़ लिया, सो कीं कर लियो। घरे आया, घरे आया जणा कह रे छोरो माऊ कठे है, माऊ कोनी दिसे, अजे नहाण कर गया ही कोनी, 1.5 महीनो हो गयो। के तो लंबी सफर में गएड़ा सारा नहावण कर गया, आसी टेम तो लागे ही गो के। तो वो नानी रे गयो, के मामा मेरी माँ आई के? के ना भाई म्हारे कने तो कोनी आई बेटा। के बुआ कने गयो, के बुआ मेरी माँ आई के? के ना बेटा म्हारे कने तो कोनी आई। बेन कने गयो, के माँ अपनी माँ आई के बेन? के ना भिया मेरे कने तो माँ कोनी आई। तो माँ गई कठे? फिर नहाण करके आ गया लोग, आ गया, बां कने गयो, भाई थारे सागे मेरी माँ नहावण करन गई, थे आ गया, मेरी माँ क्यों कोनी आई, मेरी माँ कठे? के भाई म्हारे सागे ना तो गई तेरी माँ, ना म्हे तीरथां पर देखी तेरी माँ ने, ना म्हाने ठा। म्हारे सागे कोनी गई तेरी माँ। के कोनी गई? के घरे आयो, घरे आयो जणा कह के रोटी खा लियो, के रोटी फेर खास्यूं, पहली मेरी माँ बताओ कठे है? के मने ठा है थारी माँ कठे है, के नहाण करन गई आई कोनी। बे तो नाना के खा खा के रोट र सोगी। अर बो आपके टाबरां ने पूछे, बुला बुला के बारे ले गयो, चलो थाने चीज दिरा के ल्याऊं, थे मने बताओ मेरी माँ कठे है? के पापा बता तो म्हे द्यां, पण म्हारी माँ दादी सागे करी नी, ज्यूं ही म्हारे सागे करे। के कियां करी? के सारी जणियां लाग के कूट गे, अर मेरी दादी ने कोठड़ी के मां रोड़ी, तालो मारेड़ो है नी कोठड़ी के मां, बी कोठड़ी के मां है मेरी दादी के। अर कूट गे मां रोड़ी, दादी कठे ही कोनी गई, म्हाने म्हारी माँ मार देसी, यां ही रोड़ देसी, म्हे भूखा तिस्या मर जावांगा, के खावांगा? जद म्हे डरता कोनी बतावां के। के थाने कोनी मारण द्यूं, थे बताओ मने। के ई कोठड़ी के मां है के। बण तो आपके तोड़्यो तालो, तालो तोड़्यो तो माँ तो आपकी मौन माला हाथ के मां, अर बिंगे तो सारो कीं आछो बड़ पीपळ से लग रिया बी कोठड़ी के माई, तुलसा को बिड़लो लाग रियो। अर बा तो राम राम करे, आपकी माला फेरे, ताजी मोटी हो री बैठी। तो छम छम करतो आयो हड़मान, लाल लंगोटो, हाथ में घोटो, गुड़ को रोटो, पाणी को लोटो। ले बूढ़ी माई, बालकपणे में तैं जिमायो मने, पुण्य को तैं लंगर लगायो। अर अब बूढ़ी माई तने मैं जिमाऊं, तने ताला भीतर कर दी, तने भूखी को रहण द्यूं नी, अर तने रोटी मैं जिमास्यूं। अब मैं जवान हो गयो, तू बूढ़ी हो गई, मैं तने रोटी जिमास्यूं। तो बूढ़ली तो आपके जीम लींदी। बेटो कह माँ, तू खावे के है? कह के खाऊं भाई, मैं तो मेरी सेवा करती जको ल्यावे है मेरी खातर तो बो ही देवे मने, बो ही खाऊं मैं तो। लूण मिर्च खाती बेटा बिंगे सांसा लाग गया, मैं तो गुड़ को रोटो खाऊं चूरमो, अर मने तो हड़मान जी ल्या के दे। तो कह मैं कुंटो जड़ लियो के मैं तो आप बठी रेस्यूं, मैं तो जाऊं कोनी बारे, मैं के खाऊं। के ले भाई हड़मान बाबा, अब मेरो बेटो भूखो है, ई खातर और ल्या तू के। तो हड़मान जी तो आयो, छम छम करतो आयो हड़मान, हाथ में घोटो, लाल लंगोटो, पाणी को लोटो अर गुड़ को रोटो चूरमो कर गेर ल्यायो। ले बूढ़ी माई तू जीम, तेरे बेटा ने जिमा, तेरी बहुआं खातर कोनी। अर आ ले जिमा देर जीम ले तू के। तो जवानी पणे में मैं बालक हो, तू जवान ही जद तैं जिमायो मन्ने, तने बुढ़ापो आ गयो, तेरो सारो को रह्यो नी। अर मैं जवान हो गयो, अब तने मैं जिमास्यूं, तेरी सेवा मैं करस्यूं। के ले बेटा, मैं तो ओ कुछ खाऊं, अर बैठी हूँ मेरी माँ राम राम करूँ, अर भगवान की माला फेरूँ, अर मेरो पूर्णवासी को व्रत है, मैं मेरो व्रत तोड़्यो कोनी बेटा, मेरो हनुमान जी मेरो व्रत खुलावे। दूसरो बेटो कहे, मेरी माँ कोनी अर मेरो भाई कोनी, वो कठे है? के मने ठा कठे है, के माँ गायब हुई जी थारो भाई गायब हुई के। के ई कोठड़ी के मां है पापा, अर इंगा माई बड़ गया सारा। के भाई गेट खोलो, मैं ही आऊं। के भाई थारो के काम है, थे कमाओ और थारे टाबरां ने घालो और पालो थारे टाबर, ना माँ खोलो। तो जागे बैठ गयो। के ले भाई हड़मान, आज म्हे तीन हो गया। तो छम छम करतो आयो हड़मान, हाथ में घोटो, लाल लंगोटो, गुड़ को रोटो, पाणी को लोटो। ल्यो भाई जीमो तीनूं माँ बेटो। अर बेटां बरजी कोनी, बहुआं बरजी। अर बेटां ने तो रोटी मैं ही देस्यूं के, ल्यो खा ल्यो। जो दो आगे बैठ गया बेटा, के सारां मां बड़ बड़ के बैठे, वो टाबर कुकर पळेगा। अर ए के खासी, के बारे निकळो, के बारे म्हे तो कोनी निकळां के। तीसरो फेर के भाई मन्ने ही बाड़ो मां, मैं कमातो फिरूं, थे ऐसा रोटी खाओ मां, मन्ने ही बाड़ ल्यो। ना तीसरे ने फेर बाड़ लियो, तो बियां ही छम छम करतो आयो हड़मान, हाथ में घोटो, लाल लंगोटो, गुड़ को रोटो, पाणी को लोटो, ल्यो भाई जीमो च्यारूं के। ए तीनों च्यारूं जीम ल्यो, तीन बेटा हो गया, चौथी माँ होगी, जीम ल्यो। तो पांचवों बेटो फेर कहे, चौथो बेटो, के भाई मन्ने ही बाड़ो मां के, माँ का दर्शन मैं ही करूँ, कितना दिन हो गया, थे तो माँ कने जाके बैठ गया, मैं ही माँ का दर्शन करूँ, मैं तो कदी कीं कोनी कियो माँ ने। तो बीने मां बाड़ लियो, च्यारूं बेटा मां बड़ गया, बहुआं बारे पिटे, के म्हे के खास्यां, म्हाने कुण कमा के घाले, थारे बैठ्या कोनी सरे, बूढ़ली ने बैठ रेण द्यो, थे बारे आ जाओ, मेह बरस गयो, कुण बीजे, कुण बावे, के थे ही बीजो और थे ही खाओ, म्हाने तो बैठ्या ने मिले रोट, अर म्हे तो कोनी आवां के थाने बहुत दिन हो गया के। चौथो बेटो जागे बैठ गयो, बैठ गयो न के भाई हड़मान बलि पूर्णवासी तो आगी, मेरे बेटा च्यारूं मेरे कन्ने है, तीन चार म्हे जीमांगा, चौथो पांचवों बेटो के खासी। तो छम छम करतो आयो हड़मान, हाथ में घोटो, लाल लंगोटो, गुड़ को रोटो, पाणी को लोटो, ल्यो भाई जीमो पांचूं माँ बेटो के, बेटां तेरां कीं कोनी कह्यो, तो बहू तेरी आज्ञा में होवेगी, तो बाने मिलेगो, नी थे बैठ्या खाओ, थाने बैठ्या ने ही देस्यूं। तो वे पिटे, रोवे अर कोजी तरियां करे अर कहे, म्हे अब के खावां, के टक्कर खाओ कन्ना सा के। मने ठा के खाओ, के थे मेरी माँ ने के काढ़ी के कूट मार के मां रोड़ी के। तो के कुकर ही आओ बारे, के बारे म्हे जद आवां, के मेरी माँ 1.25 मण को रोट करती, 1.25 सेर को करसी मंगल को, 1.25 मण को करसी पुण्य को, अर बित्तो ही करसी, बित्तो ही थे थारा हाथूं बणवाओगी, अर मेरी माँ ने कीं ना कहोगी, अर मेरी माँ करगे बरतावेगी, बियां मेरी माँ घालेगी ज्यूं ही खाओगी, तो म्हे बारे आवां, नी सो म्हे तो बारे कोनी आवां, एक ही थे थारो बीजो और बाओ और काढ़ो और खाओ। के भाई म्हारूं तो कीं कोनी व्हे, थे थारी माँ कहसी नी ज्यूं ही करस्यां, अर अब थारी माँ का पग पकड़ लेस्यां, म्हे तो भूख मरां, म्हारे तो सांसा पड़ गया रोटी दाण का, अर म्हाने कीं कोनी बणे, थे बारे आ जाओ कुकर ही। तो छम छम करतो आयो हड़मान, अर बो तो 1.25 मण को ही ल्यायो रोट पोगे, हाथ में घोटो, लाल लंगोटो और गुड़ को रोट मोटो पोगे ल्यायो और पाणी की झारी भर ले, ल्यो भाई सारा ही पियो, सारा ही खाओ, पण थारी बहुआं खातर कोनी के। मेरो सेवक हो, जके थे इतो तंग कर्यो, कूट मार के मां रोड़्यो, इंगा कारणे थाने मैं इंगा जामेड़ा आज रोटी दी है, थाने कोनी दूं। अर तो बूढ़ली बित्तो ही करेगी, तो थारे घर में बाधो होवेगो, नी सो भूख ही काढ़ोगा। तो कुंटो खोल दियो, सारी बहुआं पगां पड़गी, अर पेट पलाणिया होगी सही, सासू थे करस्यो ज्यूं करस्यां म्हे, थे कहोगा ज्यूं करांगा। थारो रोट म्हे बणवास्यां सागे लागे, थे चढ़ाइयो, म्हाने जिमाइयो, थे ही जीमियो, थे बारे आ जाओ, म्हारे भूख आगी, कपड़ा लत्ता पाट गया, म्हारे कीं को रह्यो नी, म्हे तो मांगण खाण जोगा हो गया, अब थे बारे आ जाओ। के बारे म्हे जद आवां, मेरी माँ ने कीं ना कहो। तातो पाणी घाल के दियो, मेरी माँ ने नुवा के ल्यो, गाबा धो, फेर मेरी माँ का रोट पो के दियो 1.25 मण को, अर चूरमो करा के दियो, अर फेर मेरी माँ चूरमो चढ़ावेगी, आपकी पूर्णवासी की सेवा करेगी, पुण्यो पड़वा दोनों भोग लगावेगी, फेर थाने जिमावेगी, जद थे जीमियो। जद म्हे बारे आवां। के अब भाई थे कहस्यो नी ज्यूं ही करस्यां, अर म्हे तो मूर्खपणो बरत लियो और भूख ही देख ली, अब थे बारे आ जाओ। तो सासू तो आपके बियां ही 1.25 मण को रोट पकावे, कदी किसी ल्यावे पाणी तातो करके, कदी किसी ल्यावे धोयड़ा गाबा ल्यावे, ल्यो भाई आज पूर्णवासी है, थे नहाओ, अर थे गाबा बदलो, अर म्हे रोट पोवां, अर थे थारी कढ़ाई करके अर चढ़ाओ। तो बेटा आ पूर्णवासी की कथा है, प्रेम हूँ सुण लेइयो, थाने बामण कने कोनी जाणो पड़े, घरे मोबाइल लगायो अर आपकी कथा सुणी, बरत राखो, अर लोटो डाल दियो। तो ओ मेरी कथा सुणो जद थे लाल रो बटन जरूर दबाई करो बेटा। सारी कथा कहाणी थाने आ जे, अर आई पुण्यो का ही बरत होवे बेटा, राखे सुहागण भागण बापड़ी, पुण्यो को तो आई पुण्यो को बरत होणो चाहिए। तो अच्छो हुवे, अन धन लिछमी चौगुणी हुवे, बेटा पोता को ठाट हुवे, आपकी काया में संतोषी वापरे। तो ओ बेटा सागे हनुमान जी को वार है, तो हनुमान जी की कथा सागे ही आवे, तो अब थे सुन लियो। राम ही राम बेटा, मैं थाने कथा कह दी, थाने मेरी कथा अच्छी लागे तो मेरी कथा लाइक करो, अर थे ध्यान हूँ अच्छी तरह प्रेम हूँ सुनो।